गो। हा, चले गो। आज 14 दन वेगे, 14 दन? हा, 13 दन। 13, 14? चले, चले गो, चले गो। 14 दन वेगे। हा। तीन बेटा, तीन बेटीन छोडताणी आज बापू परमलकेर माई छ। हा। परमलकेर। परमलकेम छ। मलक केतो कोनी आवळो। हा। मलक केतो कोनी आव। देश केतो कोनी आवळो। हा, हा। हेतो भारतेर माई। हेतो। गो पाकिस्तानेम किया, हा। का श्रीलंकाम किया, का ऑस्ट्रेलियाम किया, वरे वा। इंग्लंडेम किया, न्यूझीलंडेम किया, केम किया? केतो आळो कोनी। हक्के माई क। केतो चायनी। वरे वा। देश बी छेनी, परदेश बी छेनी। काहीच छेनी। हा? हा। मोक्ष बी छेनी, फोक्ष बी छेनी। कती कती लोक लेंगीर माई केलाग पेना, लेंगीर माई डोकरी डोकरा। के? काया नगरीम जोगी आयो रे, आयो रे पामणो काया नगरीम। वा। काया नगरीम जोगी आयो रे, आयो रे पामणो काया नगरीम। काया नगरीम जोगी आयो रे पामणो काया नगरीम। काया नगरीम जोगी आयो रे पामणो काया नगरीम। एक दन दी दन तीन चालेती आयो रे काया नगरीम। बोला। काया नगरीम जोगी आयो रे पामणो काया नगरीम। ओ हो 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 हो। काया नगरीम जोगी आयो रे पामणो। हा, हा। काया नगरीम। वा, वा। एक ताल तीन, दिये ताल तीन तालेती आयो रे। महाराज। काया नगरीम। वा। कुणसे तालेती केलाग? वो तीन तालेन लगाडे डोकरी डोकरा। शाबास। गाडी चढतान लगाडरो छी, हँड ब्रेक लगाडरो छी। तीन तालेती के। वा, वा, वा। एक ताल, दी ताल, तीन ताल, तीन तालेती आयो केलागो। हा, वा। वो तालच केलाग। आयो तो कतेती? कतेती? अन गो कत? हा। ई ठिकाणा छेनी। ठिकाणा छेनी। छेनी, छेनी। पण आपण केरेचा? केरे। आयो तो बी आतेतीच। जायो तो बी आतेतीच। अन गोच बी आतेतीच। आतेतीच। हा। आयो कतेती? आतेती। याडी बापे कनेती। हा। अन गो कतेती? याडी बापे कनेती। बेटा बोडी कनेती। वा। याडी बाप कशी यार? आयो याडी बापे कनेती। अन गो बेटा बोडी कनेती। वाट लगाडे। हा। लाय याडी बाप। लाय। अन वाट लगाडे बेटा बोडी। बेटा बोडी, वा। लाय ते आपणेन याडी बाप। हा। अन आपणेन मेलेवाळ बेटा बोडी। आपण बेटा बोडीच, बरोबर छे? शाबास। तांडेवाळ वाट लगाडे नी। हा, हा। आपणच घरेर मनक्या वाट लगाड। अरे वा। लायवाळ बी घरेरच। हा। मेलेवाळ बी घरेरच। मेलेवाळ बी घरेर। फुलमाली बागा लगायो रे बगियो। फुलमाली बागा लगायो रे बगियो। बगियो महाराज मायो। फुलमाली बाग लगायो रे बगियो। बगियो महाराज मायो। पोसेवाळो ई बाग लगायो रे बगियो। बगियो महाराज मायो। कते वेतो कतेती रे लायो। बोल, बोल। सेमा प्रेमेरो नातो जुड़ायो। अरे भाई वाह। सेमा बगियो मा। बगियो मा, राम रमायो राम। फुलमाली बाग लगायो। बगियो मा। बगियो मा, राम रमायो राम। कते वेतो कतेती रे लायो। सेती प्रेमेरो नातो जुड़ायो। सेना फूल पाळन चलो। बगियो मा, बगियो मा, राम रमायो राम। हाई बागल। बगियो मा, बगियो मा, राम रमायो राम। ओहो। पाणी छेनी। फुलमाळी बाग लगायो रे बगियाम। बगियाम। ए बगियार माई राम रमायो। अरे वा। सेत रामेर नाम लच। लच। सेत भजच महाराज। हा। जन्मेन आयो हो मनक्या। राम भज। नाम लचच। वा। नाम लच। लचच। मनक्या नाम बी लच। लच। ये मनक्यान डर बी लागच। लाग। ये मनक्यान? डर लाग। केन लागच? मनेन। हं? मनक्यान। हा। मनक्यानच कोनी? हा। ये पृथ्वी तले पर जतरा बी जीव आत्मा छ। से प्राणीन छ। सेन डर लागच। शाबास। आबाळ गरजे तक इजळी कडके द। बगर डर। मनक्या दचक तो दचक। हा। जे मनक्या ढोरूम र ढोर बी दचकच। वा। शाबास। मनक्याच कोनी? वो बी दचकच। सेन डर लागच। गिराईक आवगो देख। भजन कर। करनाई भजन सांभळतानी। हा। सागरभाई अंकुश चव्हाण, ये बापूर दुसरा नंबरेर बेटी, तिसरा नंबरेर। सेती नानकी बेटी, उंदुर समती 21 रुपया ती मावचो दिनी, एक हाती दी भगवान, अनेक हाती दी करता विचार पाळूचू। हा, हा। 20। 21 रुपया केला गो। वा, वा। वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय ना? सुरुवात। विठ्ठल, हा। उघडेवाळो बाग लगायो। लगायो, लगायो। हा? लगायो। रोमे रोमेर माई राम। हा, रमायो। रमायो। वा। कते तो? हा। कते ती आयो? सेर माई प्रेमेरो नातो जुड़ायो, नातो। जुड़ायो। बाप कच बेटा छ रे मारो। अरे! हा। बोला। याडी प्रेमेरो दिनी इशारो। बोल, बोल, बोल। हा। प्रेम पानारो लुधे पर। अरे, भागियो मा, भागियो मा, राम रमायो राम। फुलमाळी बागे लगायो। भागियो मा, भागियो मा, राम रमायो राम। बेटा भेताणी दुनियाम आयो। आहा। याडी बापेरो लाड पुरायो। वा, वा। सेती मना तो प्रेम उजतायो। अरे भागियो मा। वा मेरे भाई। भागियो मा, राम रमायो राम। फुलमाळी बागे ला। अरे भागियो मा। भागियो मा, राम रमायो राम। हो। आयो विठ्ठल जन्मेन। आयो, आयो। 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 सेर माई प्रेम लगायो, सेती नातो जुड़ायो। हा। पण एक वातेन भूलगो। अरे वा। सबज भूलन बेटे रे जा। हा। काय आजो? सेज भूल मेले जा। से आपण ध्यान रखाडाचा। केरसाम कतरा पिसाच, केरसाम काय, केरसामध्ये काई लेयरच। आज हम आत भजनेन, हमनेन आंगांगच काळजी रच की आतेर टांडेर लोक हमनेन पिसा दिये कोनी। कोई पिसा छोडिये कोनी। भवनी मार हच कोनी। हाई सब हिशेब रकाडाचा, सब हिशेब रकाडाचा। वा। पण एक वात आपण भूल मेलेचा। आणि वोन जर ध्यान रकाडे नी, मनक्या गलतीच करे नी, मनक्या गलतीच करे। एका नगरीरो सोदागर तू। हा, हा। काया नगरीरो सोदागर तो। रे आबाळे वाताने ना जाओ जरा तो ना। नगरीरो। ए काया नगरीरो सोदागर तो ना आपण। ए आबाळे वाताने ना जाओ जरा तो ना। ए आबाळे वाताने ना जाओ। काया नगरीरो सोदागर तोन। वा, वा, वा। आपणे वतनेन जाणो छ। हवनी। आपणो वतन कुणसो? कुणसो? आपणो देश कुणसो? वा, वा। आपण आये कतेती? ए दुसर दी महाराज छ काई वो पक्को लचो। हमनेन वसो काई आयेनी, हम फक्त जोडाजाडी काया नगरीरो सोदागर तोन। ए आबाळे वतन जाओ जातोन। ए आबाळे वतन जाओ जा। ए बेटा कच बाप मारो। वा, वा, वा। हे बाप कच बेटा मारो। वा, वा। सेन भूल थाप देना जाळो जरा तोन। काया नगरीरो सोदागर तोन। ए आबाळे हा लक्ष्मण बापू आयो तो दुनिया में। आहा। वोरो लिंबे हवाडी रो ठिकाणो छ रे। काया नगरी रो सौदागर तोना। हे बळे वतारे राजा जातोना। हे बळे वतारे राजा जा। हो, हो। लक्ष्मण बापू, वोरो ठिकाणो कुणसो? नी भिया, ठिकाणो। आपण सब काई केला? लिंबेवाडी। रहिवासी? लिंबेवाडी। लिंबेवाडी। वारे वा। कतरा दने सारू? हा? आपण कतरा दने सारू? आपण रहिवासी कतेर काचा? पण भजन काई केरोच? काया नगरी रो सौदागर तोन। आपणे वतने। आपणे वतनेन जाणोच, आपणो वतन हाई कोनी। आपण काचा हमरा। आता काई बाई घरे नायचं काय आपण? आता आपण फक्त बाई छ। फक्त बाई छ। वा। आपण हाई चाकरी जतेस ताणी छ, वतेस ताणी आपणेन करेच, आपणे नातेती जायेर छ। जायेर छ। फक्त ही आपणो मायारो जाळ छ, मायारो। आणि जे बी आपण करेचा फक्त माया जाळेर माई। वा। ये संसारेर पाई। वा, वा। ये संसारेर पाई। पाई। हा। से काई अतरा घोटाळो घाल मेलेचा काई, फक्त ही माया जाळेर माई गुतान करेचा, गुतान। कतराई जरी आपण कमायन, कतराई जरी आपण कमान शिलक मेलिया, ई आपणे सोबत आवाळो। हे मारो मारो केन घर संसार जोडो। गणगोत सगा सेती नातो उजोडो। वा वा। एक दन सेती तोडाळो छ। काया नगरी रो सौदागर तोना। ए आपणे वतन राजा जातोना। ए आपणे वतन राजा जा। हा, कळो कोनी आविसेर माई। वा, वा, वा। छोडन जायू मा बेटा बोडी होई। बोल भिया बोल। पण भरम भरमेमा रेवो छ रे। काया नगरी रो सौदागर तोना। ए आपणे वतन राजा जातोना। ए आपणे वतन राजा जा। हो। काई बापून मालम कोनी र? मन एक दन मरेर छ। सेन मालम रच। पण भरमेर माई जीवन जगरेचा, भरमेर माई जीवन। जगरे। पाच जना काका केला गो, आपण आतेती आपण वत जर गेलो तो हिसाब देर छ। वा। खरोच देर छ। खरोच। हिसाब लगावच। हा, हा। लगावच। लगावच। काई प्रेम भिया, काई नाम छो? YouTube channel. विकास भिया। विकास भिया, हिसाब। हा। देणो छ। संत के के गरुड पुराणेर माई। मनक्या मरगो आतेती, मरेर बादेर माई 24 तास वन वत रकाडच कचू। वा, वा, वा। चित्रगुप्ते कन 24 तास रकाडच। वा। आणि सारी आयुष्यरो मोजमाप वर मुंडाग रकाडच। वा। मुंडाग मेलच कच लेका डेका। हा। सब वरो। वन हिसाब केर बादेर माई, पुन्हा रूपी लाताई आपणे घरेर माई छोड जावच कच। आत। आणि वन कच कच की बाबा, तार कर्मे अनुसार तू तार तोन 12 मिनास ताई आजो, 12 मिनास ताणी। आजो। पछ वन आपणो काम छ की ये 13 दाडेर माई आपणेन काई काई खरायर छ न वो आत्मान शरीर कवडा लायर छ, आणि वन जाय सरीको कसो करे जको घरेर बेटी बेटा कन, बेटा बोडी कन, सेर कन, हाऊ हिसाब होतो तो गरुड पुराण केरोच। अब मई काई वाचो कोणती, कनाई म्हणे। कचऊ, आपण जसो काही मोठो पैदा, आपण जन्मेती बारक्यापणेती याडी बाप मोठो करच नी, वा। वतराज आपण मोठो या 13 दानेर माई करेर छ। वन पिंडदान कर करन। कारण का तो हे 13 दानेस ताई आपण जतरा काही दान करिया, जसो वन शरीर आवच कच, आणि वो शरीर येती 12 मिनास ताई चालतो जावच कच, चालतो जावच। पछ आपण अतरा किदे, हा। अतरा आपणे सारू, आपण याडी बाप किदे, किदे कोनी? किदे, किदे। हा? हाई घर केरो? केरोच कनी। आपणो सर केरो? केरो। आपणो। तारे आंग केरो होतो? बापू। ये बापूरो। हा। ई बापू झोपडा माईती पत्रे माय, पत्रे माईती सलापे माय, सलापे माईती डबल माडी म गे। डबल माडी म घेऊन, डबल माडी परती हेट आयो। खांदेप चलेगो। वा। केरो घरे तो? बापूरो। आब सब बापू चलेगो। आज हेगो, आजेर दाडो लास्ट चोरो। सवारती केरो केवाळ प्रेम भ्या? बेटारो रे। और बेटारो। तिन्ही भाई क्या क्या गेला, हाई मारोच, हाऊ मारोच, हाऊ मारो। डोकरा भुलागो, डोकरा। भुलागो। पछ हा। पूरो आयुष्य मारो मारो किदो। वा, वा, वा। अन शेवटेन केरे भरोसे छोडगो, केरे भरोसे पण? छोडगो। पण संत केगे वोन, मनक्या मरोच कोनी। तुकाराम महाराज केला, कुण कच मनक्या मरो जलमताणी। वा। कुण कच मनक्या मरो। हा। मनक्या मरेच नी। मनक्या मरेच नी। हा। पण ये मनक्या माईती जे मनक्या तयार हच, वोरो श्वास। काई के संत केलाग, देह काळाचे धन कुबेराचे। येथे मानवाचे। देह काळाचे धन कुबेराचे, येथे मानवाचे काही नाही। वा। देह हाई काळेरो छ। हा। देह काळेरो। धन कुबेरेरो, कुबेरेरो। धन केन कच? धन? हा? पिसा, सोनो, धन। वोन धन केनी। हा। वोन धन केनी। जे शरीरेर माई श्वासोश्वास चालरो छ, वा। येन कच धन। आणि ई श्वासोश्वास बाप आणि याडी मेहनत करतानी वो जन्मेन लाय, वो जन्मेन लातानी छो जीव तयार किदे, छो जीव तयार किदे। तीन बेटा, तीन बेटीन जन्म लातानी छो घर तयार किदे आणि छो घरेर वेल मांडवान लगा, ई धन लार सिलक रेगो, सिलक। रेगो। ए घर सुनो छे, अंगणो सुनो छे। बाबू बेरा। ए मूर्ति दिसेनी रे, बाबू दिसेनी। अंगणो सुनो लागत आहे। घर सुनो छे। अंगणो सुनो छे। बाबू बेरा। ए अंगणो सुनो छे रे, अंगणो सुनो छे। आई अंगणो सुनो लागत रे। हो, काई को भजन? घर सुनो छ, आंगणो सुनो छ बापू बिना, मूर्ती दिसेनी रे बापू दिसेनी। हा। हाई आंगणो सुनो लागच रे आज, आज सुंगणो सुनो। लागे। कारण हे भजन सांभळताय हमारे काकी कमलबाई दौलत चव्हाण। राहणार गोपाळ टेकडी। ये बापूर सेती मोठ बेटी रेवाळ गोपाळ टेकडी। वा। वंदूर सामुती 51 रुपयां वर सातोसात। ये बापूरो मोटो बेटा प्रेमदास लक्ष्मण राठोड रेवाळो घरेवाळो वंदूर सामुती पण 51 रुपया दे मावच, दिनी एखादी सेवा भाया अनेक हाते दी करत विचार पाळूच। करण केरोच भजन इटल। हा। ए घर सुनो छे, अंगणो सुनो छे। बापू बिना। बापू दिसेनी रे, बापू दिसेनी। आई अंगणो सुनो लागत रे। ए दिन का दिन सातवे महिना में। वा, वा, वा। 2025 साल में। वा, वा। बापू छोडतानी सेन चले गो रे। घर सुनो छे रे, अंगणो सुनो छे। बाबू बेना। मूर्ती दिसेनी रे, बाबू दिसेनी। आई अंगणो सुनो लागत रे। हो, दिनांक 3/7/2025 माई बापूर शेवटेरो दन आयो, शेवटेरो दन। आयो। ए गुरुवारेरो निकाळो तो दन। हा, काळ घेरो घालो मारे मोठे बापून। वा, वा। बापू छोडतानी सेन चले गो रे। ए घर सुनो छे रे, अंगणो सुनो छे। बापू बेना। ए मूर्ती दिसेनी रे, बापू दिसेनी। आई अंगणो सुनो लागत रे। हो। गुरुवारेरो दन निकळो इटल। वा, वा, वा। गुरुवारेरो दन निकळो। हा, हा। करण हाई भजन सांभळतानी धारबा गंगाराम चव्हाण 51। चव्हाण रेवाळो गोपाळ टेकडी। वंदूर सामुती पण हमार काका सामुती 51 रुपया दे माव, धन्यवाद। वा। टाइमेरो बंधन छ, टाइमेरो बंधन छ। बंधन छ। वा। का बंधन छ विठ्ठल? वेळ कमी छ, काम वेळ कमी छ आणि काम ज्यादा छ, काम ज्यादा। मनक्यान गर्व अभिमान नाही चाय, गर्व अभिमान नाही चाय। जना कुणसो तोई महाराज एक भजन लिदो। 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 लिदो भजन। हा। काका तसे एक वजावाळो छ, एक भजन लिवाळो छ। हा। बोल, बोल। हा? भजन लिदो। हा। भजन काई क्यो? काई? हा? सत्यभामा कृष्णेन हा। दान दिनी केलागो किरे पुयन। केन? नारंदेन। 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 हा। दान दिनी। शाबास। का दिनी? को? हमने काय माहित? शेंडा शेंडा खपकायर छेनी, लिदेनी विषय, बुडकाती लेणो। हा, फटको बोलनी बच, बोल। बुडकाती लेणो। एकाच बापने काय माहित? हात ऊंच कर मत दर्शक थांब, हम काई पेली सुरी ते आये कोणती। वाह। विषय वटा मेले, दशेको, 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 छोड, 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 छोड पकड, छोड पकड, हाईन मत करो, कुणसी बी लो, कत्ती बी लो, वाह। पण एक वीस पकडन चालो नी, केन तो सांभळे वाळेन तो इकळी मन घेऊन, मग बगळवार उच्च जातानी सांभळतो टेकडा पर। हा। हाईनू मत करो, अब ई काका जना लिदो, वरवन विषय पकडन चालवतो। जुतम येर मायरो वो मा, वर मायरो वो मा, वर मायरो वो मा, हाईनू मत करो, म्हणजे बेसेवाळेन बी मन क्यान जरा खान समजी जाय। तमने बला मेलेच भडा पिसा दे देन लोक। फुकट कोनी बला मेले। हा। तमने अतरा अतरा पिसा देवाच परवाती मोपनो। साल भरो साटा तोडच रे लोकूर खेतेम जातानी। आणि वो पिसा तमने देवाच। करण भिया, तम जे बी महाराज आमेले छो, तम कुणसी बी विषय लो, पण एके विषय माई रात काढो म्हणजे बेटे जेंदून बी कळ, बेटे जेंदून बी। माऊली गुरु माऊली रे हमारो सेवालाल बाबा रे हमारो सेवालाल बाबा रे। माऊली गुरु माऊली तू हमारो सेवालाल बाबा रे हमारो सेवालाल बाबा रे। तू जगेरो माता पिता, तू जगेरो रे करता करविता। वा, वा। सारी जगेरो हरी माता पिता, हा। तू जगेरो बाप करता करविता। वा। रे जरा तारी साऊली तू हमारो सेवालाल बाबा रे, हमारो सेवालाल बाबा रे। माऊली गुरु माऊली। हमारो सेवालाल बाबा रे, हमारो सेवालाल बाबा रे। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। धन्यवाद, धन्यवाद। जय सेवालाल, जय गोर, जय नाईक।